न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। बलौदाबाजार जिला के ग्राम बैकोनी म आयोजित गुरु घासीदास जयंती कार्यक्रम म लोक स्वास्थ्य यांत्रिकी अउ ग्रामोद्योग मंत्री गुरु रुद्र कुमार शामिल होइस। ये अवसर म बाबा गुरु घासीदास के छायाचित्र म फूल माला चढ़ा के पूजा अर्चना करिस अउ जोड़ा जैतखाम म श्वेत पालो चढ़ाइस। गुरु रुद्र कुमार ह सत समाज समेत उपस्थित जन ल बाबा गुरु घासीदास जयंती के बधाई देत हुए कहिस के बाबा गुरु घासीदास जी ह मानव समाज ल मानवता के संदेश देहे के साथ ही एक सूत्र म बांधे के कार्य करिस। ये अवसर म सत समाज के राजमहंत, साटीदार, स्थानीय जनप्रतिनिधि समेत सत समाज के लोगन भारी संख्या म उपस्थित रहिन। आज परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी की जयंती के कार्यक्रम के आयोजन में हमर सब पूरा गांववासी के द्वारा रखे रहिन, जेमा हमर श्रद्धेय गुरु गोसाई गुरु रुद्र कुमार जी के आगमन होइस हे गुरु पर्व में। हम सब संत समाज ला गुरु पर्व के आनंद मिलिस हे, गुरु पर्व के दर्शन मिलिस हे, गुरु जी के आशीर्वाद मिलिस हे। अउ सब संत समाज ह जो बाबा जी के बताए हुए मार्ग में सत्य, अहिंसा, प्रेम, भाईचारा, सद्भावना, यही ला बढ़ाए के लिए जो बाबा जी के उद्देश्य हे, ओला पूरा करे बर गांव-गांव में 18 दिसंबर से 31 दिसंबर तक गुरु पर्व के आयोजन होत हे। सबो छत्तीसगढ़ के रहवइया मन ला जय सतनाम, जय जोहार। आज हमन मोर गांव बनसागरा के नज़दीक गांव बैकोनी में भाटापारा विधानसभा में बाबा परम श्रद्धेय गुरु रुद्र कुमार जी के सानिध्य में आज गुरु पर्व जयंती के पावन अवसर में आए के अवसर मिलिस। अउ मैं अभी पिछले कुछ दिन पहली पूरा छत्तीसगढ़ में किसान जोड़ो सम्मान यात्रा अउ गुरु घासीदास बाबा के जेन मनखे मनखे एक समान अउ सत्य अहिंसा के जेन पुजारी रहिस हे, एकर संदेश ला लेके पूरा छत्तीसगढ़ में भ्रमण करे।